अउ एक झिन हावे ते हा, अउ सांप हा सो भई सो, अउ कोकलेन हा गोठियाबे नइ करे, कोकलेन। बिछी, ओही ल तो देख के कोकलेन बनाए हे। बबा कहाँ ले जाने रहती। ओ भगवान के बनाए कोकलेन। यानी मनसे मन बनाए हे ते कोकलेन, भियल कोकमथे। अउ भगवान बनाए हे ते कोकलेन, मनसे ल कोकमथे। जेला कहूँ बिछी मार दिस ना, समझ जा वो भोलेनाथ के भक्ति नइ करे ना। अउ आजकल तो भोलेनाथ के भक्ति अब्बड़ बढ़ गे हे गा। यानी गांव-गांव में, यानी सब शिव पुराण ला सुन-सुन के शिव जी के भक्ति बढ़ गे। यानी एक लोटा जल, समस्या हल। अतका दिन नइ रिहिस हे। वो सदा दिन हे, लेकिन आदमी अपन विश्वास ला खो दे रहिस हे। फेर वो शिव पुराण ला सुन के सबके मन में शिव भक्ति अब समाहित हो गे। शिव पुराण प्रदीप मिश्रा वो सुकुरदुम हो जाथो। ओही तो सुन के सब झिन मन शिव भक्ति में लीन हो गे। अउ इहाँ के मन ह पानी रितोय ल जाथो नहीं। इहाँ के मन पानी रितोथो नहीं कथो वो भोलेनाथ में रितोय ल जाथो ना। हाँ, त कइसे धरथो लोटा ला? कइसे धर के जात हे कथो गा? अब जल अर्पण करे ल जात हा, त जल अर्पण करे ल जात हे, ते मन कई झिन मन लोटा ल धरे ल नइ जाने जी। भगवान भोलेनाथ ऊपर जल चढ़ा, त जल चढ़ा ल जात हा, त अइसे धर के जाना चाहिए लोटा ला। तब वो जल ल समर्पित करबे, श्री शिवाय नमस्तुभ्यम, अइसे कि, अइसे वाला धरे रबे ता। त कई झिन मन तो लोटा ल धरे ल नइ जाने, कइसे धरत हे? अइसे, अइसे धर के जात। अब अइसने लोटा ल कतका बेर धरथे? अब वो लोटा च ला धरे ल नइ जानत हे, त वो जल ल कते जगह ले पाही भगवान? प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त का, एक लोटा जल सारी समस्या हल का। अब मन ला निष्कपट भाव से चढ़ाबे, तब वो हल करही ना। अब ते ह पानी रितोते छा, अब तोर चेत ह घर डहर हे, बखरी ह खुल्ला तो नइ हे, वो डहर गरवा तो नइ चलती। अब ओकर ऊपर जल चढ़ात ह, त भगवान वो मनोकामना ल पूर्ण करही का? नइ करे ना। तोर मन ल निष्कपट रखबे, निर्मल रखबे, तब भगवान पुकार ल सुनथे। तुलसीदास जी लिखिस साहब, निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन रथे, तिहिचे भगवान कृपा बरसाथे ना, अउ उहिचे भगवान के वास होथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। माता पार्वती देखत हे, ए कइसे दई, हमला लेवा के लाने हे, ना गोठियात हे, ना बतरात हे, अउ आँखी काला मूंद के बइठे हे। हो सकथे दिन बुड़े उघारही किहिस गा, वो तो भोलेनाथ हे। एक घाव कहूँ आँखी ल मूंद दे, अरे सादर जपहि अनंत राती राम हो सिया राम। सादर जपहि अनंत राती राम हो सिया राम। तुम पुनि राम नाम दिन राती राम हो सिया राम। तुम पुनि राम नाम दिन राती राम हो सिया राम। शिव जी एक बार कहूँ आँखी ल मूंद दे, वहाँ सैकड़ों बरस बीत जा, फेर आँखी ल नइ उघारे ना। अब जबरदस्ती कन ओला उठाती, त वो जरे भुंजाय बर रहती मन उठाय। अब कामदेव नइ ले सागे गा, कामदेव कथ, अब भोलेनाथ के सग साढ़ू हे ना कामदेव, ते जर के भुंजा गे ते हा। दक्ष प्रजापति के 60 झिन बेटी, तीन कोरी, इहाँ तीन झिन टूरी होथे त आदमी मरे बर चल देथे। त एक झिन के दूसरे पांच झिन टूरी टूरी आ गे जी। अब पांच झिन टूरी टूरी अइसे, पांचवा नंबर के बेटी छट्ठी म नइ रही, वहाँ जंगल में चल दे रहा। गाँव के मन देखिन ते मन कथे, "ते इहाँ काय का खाली टूरी टूरी गा?" हाँ, त तिही बना दा ना टूरा। ये सब भगवान के हाथ बात हे। काकरो घर टूरी टूरी, काकरो घर टूरा टूरा, काकरो घर टूरी टूरा दूनों हे, तब तो संसार ह चलही। अउ सबो ददा मन अब गा बेटच बेटा मांगबो, त कते जगह ले संसार ह चलही? कइसे? सब ददा मन बेटच बेटा मांगबो, त ये दुनिया चल जाही वो? वाह, त टूरा टूरा ल थोरे भौंरा देबे। टूरी टूरा रही तब ये संसार ह चलही। अउ मैं कथों, सब ददा मन ह बेटच बेटा कहत रथे ना, जा, सब ला बेटच बेटा दे देती, एक झिन ला बेटी झन देती। हमन ला काय? हमर मन के बिहाव हो गे। नइ होय ते लिट लिट करत रहिती ता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे बेटा अउ बेटी दूनों रही तब ये दुनिया चलही ना। ना अब गा बेटच में दुनिया नइ चले, ना अब गा बेटीच में दुनिया नइ चले। ये दूनों रही तब ये दुनिया चल सकथे। त आज भी समाज बेटा बेटी में फरक करे बर नइ छोड़े हे ना। वो बेटा कहूँ जनम धर के आथे त वहाँ 21 ठिन फटाका ल फोड़ही। वो बेटा जनम धर के आथे त 21 ठिन फटाका फोड़ही। अब बेटी कहूँ जनम धर के आथे त एक ठिन सुरसुरी नइ जला। फेर कोन जनी ददा, वो बेटा ह चोरहा होथे, लबरा होथे, धुन मर्डर केस वाला होथे। ओकर बर वहाँ 21 ठिन फटाका ल फोड़ही। अब बेटी जनम धर के आथे त एक ठिन सुरसुरी नइ जलाय ना, अइसे नहीं। अरे बेटा आगे त नारायण आगे, अब बेटी आगे त लक्ष्मी आगे ना। अब यहू बात हे, बेटा बाप ला भिखारी बना देथे जी। कइसनो वो कलेक्टर रही तेकर बर तोला छोकरी देखे ल जाय लागही। अबे का, अबे फेर नइ देत रहा। बीपी के उंडत रही, तेला दे देबो। वो कलेक्टर रही, तेकर बर घलोक तोला छोकरी देखे ल जाय लागही ना। अब बेटी ह बाप ला दानी बना देथे, बेटा बाप ला भिखारी बना देथे, अब बेटी बाप ला दानी बना देथे ना। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। त दक्ष प्रजापति के 60 झिन बेटी रहिस, तीन कोरी, जेमे सबले बड़े बेटी के नाम रहिस सती, जेला शिव जी बिहाव करी, ओकर बाद रति, ओला कामदेव बिहाव करी, ओकर बाद शची, ओला इंद्रदेव बिहाव करी, अउ 27 झिन ला वो चंद्रमा बिहाव करी। वो नानकुन दिखत रथे ते चंदा के 27 झिन बई, हमन एके झिन के फेरा लबली मर जात। तब वो नानकुन दिखत हे चंदा के 27 झिन बई भोर हम झर रबी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ आजकल असन कहूँ बाई पा जा रतिस ना, त वो चंदा घलो हलाकान हो जातिस। रंग रंग के फरमाइश गा, आजकल के बाई मन के, पहिली जमाना के मन नी करे फरमाइश। आजकल के मन तो झन पू, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे गोड़ बर, बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर। अउ नी लेथा त नी रहा वो ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पहिली जमाना के मन पति ल परमेश्वर माने, काबर नारी बर पति परमेश्वर हे ना। तुलसीदास जी लिखिस साहब, एकहि धरम एक व्रत नेम, राम हो सिया राम। एकहि धरम एक व्रत नेम, राम हो सिया राम। काया वचन मन पति पद प्रेम, राम हो सिया राम। काया वचन मन पति पद प्रेम, राम हो। ताली ल बजा लो, तुहरे मन बर तो गात हंव। तुहरे मन के देवता हे पति परमेश्वर, अउ का? नारी बर पति परमेश्वर हे ना। हमर छोकरा मन बर तो अब्बड़ अकन देवी देवता, पर नारी बर केवल पति परमेश्वर हे। नाचा वाचा होथे ते मन में नी चिचियात रथे, अइसे एक झिन लोटा ल धर के निकले रथे। नाचा में वो निकले रथे नी, वो चिचियात रथे, नारी बर पति होथे नहीं रहा। त नारी बर पति परमेश्वर हे। त वो पहिली जमाना के मन हा अपन घर वाला ला देवता माने, अउ ओकर कर कोई चीज के फरमाइश नी करे ना, तेकर सेती ओ पैती म गाना बना रही। खिनवा नइ मांगंव मैं हा, ऐंठी नइ मांगंव मैं हा। कहीं चीज के मांग नी करे ना, पति परमेश्वर जइसे राख देती तइसे रहि जाय। आजकल के मन हा, यानी रंग रंग के फरमाइश, तेकर बर, ओकरो बर गाना आगे, मोर बर ले दे ना राजा। अब वो पाला समझ जा। वो आजकल के हरे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। त दक्ष प्रजापति के 60 झिन बेटी रहिस हे, जेमे सबले बड़े बेटी के नाम रहिस सती, जेला शिव जी बिहाव करी, ओकर बाद रति, ओला कामदेव बिहाव करी, अउ 27 झिन ला चंद्रमा बिहाव करे रहिस ना। ओमन सब कोन ए? भगवान भोलेनाथ के सारी हे ना। तब भोलेनाथ ला उठाय ल गिस कामदेव हा, ते ह जर के भुंजा गे, त अउ काकर कर पावर हे गा ओला उठाय के? वो तो एक घांव आँखी ल मूंद दे, सैकड़ों बरस बीत जाय, फेर आँखी ल नी उघारे ना। राम नाम के जाप करत हे भगवान भोलेनाथ। जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम के माला ना। जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम के माला ना। ओ जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम के माला ना। जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम के माला ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। ये दिल देखो नहीं हो। हाँ, ये दा हालत हे। कई झिन ला त कोई मतलब नहीं रहेगा। वो जतका बेले कीर्तन चलत हे, ततका बेले। अरे ओकर मुंह माछी चल दी, तेला थाह नी पा। तहू का काम के कथा। अन ये दहा ला देखो दई हो, तब कथा समझ में आथे ना। श्रोता वक्ता ज्ञान निधि, अब कथा राम के गुण। यानी श्रोता वक्ता ल देखथे, अउ वक्ता श्रोता ल देखथे। लीजिए, चाहा पीजिए। यानी कतेक जोरदार व्यवस्था होगे। भगवान के कथा सुनत हन, अउ कथा सुनत सुनत हमला चाहा पिए के मौका मिल गे। अउ जे मन नी सुनत हे, ते मन ह अपन खटियाच में नरम नरम गदिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही, किरबई अउ बोरसी। अउ ओ डहर चिचियात हे, "ए, चल नइ या, रामायण सुने ल जाबो।" हमर मन जाड़ लागत हे, नी सुतबो। त वो मन में अजार लान डरिस ना, न तन में अजार लानो, न मन में अजार लानो। भगवान के दू झिन सखा, तनसुखा अउ मनसुखा ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। न तन में अजार लाना है, न मन में अजार लाना है। हाँ, चाहा पीते रहना है, अउ भगवान की कथा सुनते रहना है ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सबो झिन कर ही कन्नेखी देखे के जरूरत नहीं है। ओ डहर मिल गे वो। हाँ, ओकरे सेती ने डहर ला देखत हे, हमर डहर मिले का गत। आही कथ वो, सबो झिन बर व्यवस्था है ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो शिव जी आँखी ल मूंद के बइठे हे माता पार्वती, देखा दाई, ए कइसे दाई, हमला लेवा के लानिस हे, न गोठियात हे, न बतरात हे, अउ आँखी काला मूंद के बइठ दे हे। फेर वो समय के नारी हे ना, हव, पहिली जमाना के मन पति ल परमेश्वर मान ले। माता पार्वती अउ पति ल परमेश्वर मानत हे, जब तक के आँखी नइ उघारबे महाराज, मैं इहाँ ले जाबे नइ करों। एक घांव बिहाव होके चल दे, पहिली जमाना में, उहाँ ले ओकर दई महतारी मन ह घलोक ल सिखा के भेजे, बेटी, इहाँ ले ते बिदा होवत हस, उहाँ ले ते मरीच के निकलबे का। आजो काल के मन शिक्षा देथे गा, नी दे कहिके नी कहा। पहिली जमाना के मन उसने शिक्षा दे, बेटी, ते जात हस, त जिहाँ जात हस, उहाँ ले ते मरीच के निकलबे। इसने भाग भोग झन आ जाबे। झगरा हो, उहाँ झन आबे, एक घांव चल दे, त उहाँ मरीच के निकल का। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ आजो काल के मन शिक्षा देथे, देखबे रे, तोर सास वास कहीं त अपने असन तपही त फोन लगाबे का या। त उकर घर ला बनात हस धुन बिगाड़त हस। कइसे? पति घर चल दिस ओहा, त समझ जा, वो भगवान के दरबार में चल दे हे ना। अरे उहचे ले उहाँ ले अर्थी उठे आघू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल के माता पिता मन घलो, अरे लोग लइका के संस्कार ला बिगाड़ देथे गा। ओला बिदा करथे, ततका बेर का सिखाथे, तोर सास कहीं कही त फोन लगाबे का ले। त ओकर घर ला बनाए बर हवे, धुन बिगाड़े बर बतात हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ज्ञान के बात बता, जीवन ओकर संवर जाय। यानी रामचरित मानस बतात ना, एक घांव जे विवाह होके निकल जाय, उहाँ ले ओकर लाशे निकलतिस ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। माता पार्वती कथे, हमू हा तोर घरवाली आन, तोला छोड़ के नी जांव, जब तक के ते आँखी ल नी उघारबे, हमर संग नी गोठियाबे तब ले कि। यानी वो 10 साल ले आँखी ल मूंद के बइठ दिस गा भगवान भोलेनाथ। अरे 10 बरस, 10 बरस बीते आही भांति, बीते आही भांति, सिया राम। 10 बरस, 10 बरस बीते आही भांति, बीते आही भांति, सिया राम। जान न जात, जान न जात, आज बिना हर राती, बिना हर राती, सिया रामा। जान न जात, जान न जात, हर बिना हर राती, बिना हर राती, सिया रामा। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के, राम जी के भजन बिना ये जिंदगी का काम के, का काम के। ओ जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। अरे 10 साल तक के भगवान भोलेनाथ आँखी मूंद के बइठ दिस। माता पार्वती देखा दाई, कइसे ते आँखी ल उघारबे, अउ जब तक के ते आँखी ल उघारबे, हम इहाँ ले जाबे नइ करन कि। 10 साल के बाद भगवान भोलेनाथ आँखी ल उघारिस गा, अउ आँखी ल उघार के देखिस, त माता पार्वती रोवत हे, यानी धर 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 आँख ले आंसू बरसत हे। माता मन एक कनिक रोथे तहन पला ले बांधा फूट जाथे, अइसे किही तहन पला ले बांधा फूट जाथे। अउ हमर छोकरा मन के सोखरा पड़ गे हे दादा, यानी आ हा हा कबे तब ले निकले धरे। ते गेड़ा मार के देखबे न गा, आंसू च नइ हे त कदे का ले आंसू निकली। अब माता मन ला ओखी बस चाहिए ना, कइसे करबे रे, अइसे किही तहन पला ले बांधा फूट जाथे, आंसू निकल जाथे। अब आंसू निकलथे त कदे डहर जाथे नइ हो, आंसू निकलथे त कति जाथे, कति ऊपर डहर, मुंह म आथे ना। हाँ, त मुंह म आथे त कोन कोन मन चीखे हो कथो, कइसने रथे कथो स्वाद। वाह, त ते तोर शरीर के बारे में नइ जानबे, दूसर के दुख ला काला जानबे। अउ इमन चुप कराल जाय रथे ना, कन्होरवत रथे तेला, कइसे करबे बेटी, दुख सुख लगे रथे रे कहतिया। ओला कइसे लागत तेला ओ जानही बिचारी। दू किसम के आंसू, कइसे कइसे आंसू, एक ठिन सुख के आंसू, अउ एक ठिन दुख के आंसू। अउ स्वाद में कइसे हे, हम हमन ला बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, अउ दुख के आंसू नुनछुर। अब दूसर के आंसू थोरे चांटबे जी, यानी हम हमर आंसू चांटे तेला बतात हन। अउ ठंडा अउ गरम घलोक होथे ना, सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। त दुख में करेजा म आगी बरथे ना, धर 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 आंख से आंसू बरसाथे, रोवत हे माता पार्वती। पानी रे पानी, पानी बरसे पानी, पानी रे पानी, पानी बरसे पानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। पानी रे पानी, पानी बरसे पानी। पानी पानी, पानी बरसे पानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। नदिया नरवा छलकत हे, धरती सिंगार करत हे। नदिया नरवा छलकत हे, धरती सिंगार करत हे। तोरे हाथ में सबके जिनगानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। पानी रे पानी, पानी बरसे पानी। पानी रे पानी, पानी बरसे पानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। प्रेम से बोल सीताराम भगवान की, जय हो। दुर्गा मैया की जय हो। हाँ, जय घोष जोरदार नहीं होथे, नहीं हो। अब जय कहा था, अनी तिही छस ठिकाना नहीं पड़त हे। उही प्रथम सीढ़ी हे ना, भगवान के दरबार में आए के। अउ उही इच्छा हाजिरी हे। जय अइसे कहि दे तहन तोर हाजिरी चल जाथे। स्कूल मन में लइका मन के हाजिरी लेथे नहीं। हाँ, समारू का जी हाजिर कथे नहीं। तइसने, अनी भगवान के दरबार में आगे, त जय अइसे कि कहि दे तिही तुहर हाजिरी हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमन तो मरत ले जय बोलाथन। ठेका चले दारे तक वो सामने वाला लल्ला कर दारथन ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त भगवान के जय कहा था, तेकर का फायदा हे? भगवान के जय कबे, अनी त का हमीच मन जय कबो त एकर जय होही का? एकर के कन्हो छा जय मत कहाव, तब ले एकर जय हे ना। अउ जय के एक फायदा, भगवान आशीर्वाद देथे, बेटा, मोर जय कहा था, जा, तोरे जय हो जाए। जय कबे तेमे हमरे मन के फायदा हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। 10 साल के बाद भगवान भोलेनाथ आँखी ल उघार के देखी, अउ आँखी ल उघार के देखी, माता पार्वती छोड़ के नी गिस ना। 10 साल ले भगवान भोलेनाथ लेवा के लानी, नी गोठियाई। अउ ते आजकल के मन ला लेवा के लान, अउ 2 दिन बाद झन गोठिया, वो रही? नी रहा, वो मइके चल दी। तोर तो हमन बिहाव कर देन बेटी, कइसे आगे कुकुरा? हम मुड़ी डारे रहे रबो, हुकेन भूके दई तेकर सन हमर बिहाव कर देस गई। एर्री माखुर फोसको, तोर असन कतको, वहाँ दूसरा ल बना लिहो। प्रेम से बोल शंकर भगवान जय। फिर माता पार्वती 10 साल तक के रुक गे ना, अनी ते बिहाव करके लाने हस महाराज, आँखी मुंद के बइठे हस ते कब तक के नी गोठियाबे? जब तक नी गोठियाबे, हम इहाँ ले जाबे नी करन की। अब माता पार्वती हुँचे बइठे छे, अनी 10 साल के बाद भगवान भोलेनाथ आँखी ल उघार के देखी, माता पार्वती रोवत हे, अउ रोवत रही तेला तो भोलेनाथ कहे लगे, का बात होगे पार्वती, काबर रोवत हस ओ? त तो माता पार्वती कहे लगे, महाराज, आप ला हमर से प्रेम नहीं हे त काबर बिहाव करे? आप ला हमर से प्रेम नहीं हे त काबर बिहाव करे? भोलेनाथ कथे, ते कइसे लड़की असन गोठियाथस ओ? मैं तोर से प्रेम नहीं करूं, मैं तोर से अतका प्रेम करथों, बताए नहीं जा सके कतका प्रेम। जनम जनम की लगन हमारी, तोर अउ मोर प्रेम ह तो जनम जन्मांतर के प्रेम हे पार्वती। मैं तोर से अतका प्रेम करथों, बता नहीं जा सके कतका प्रेम करथों। यहाँ तोर मुड़ी के माला ल मैं धारण करके हाबो। ते तो मृत्यु लोक में आथस अउ चल देथा, अउ मैं अजर अमर हों, त तोर मुड़ी के माला ल धारण करके रह जाथों पार्वती, अतका मया करथों किहिस ना। त तो माता पार्वती कहे लगे, जब ते अतका मया करथा, त एकाध ठिन खोली वोली नी बनाए रहतेस, एकाध ठिन खोली वोली नी बनाए रहते। भोलेनाथ कथे, घर द्वार के चक्कर में झन हेरा पार्वती। माता पार्वती कथे, तोला का हे? ते तो रात दिन आँखी काला मुंद के बइठे रथा, न तोला घाम लागे, न प्यास लागे, न पानी ह नी जनाय। हम एक खोर्रा लो खोर्रा जात रथन पानी कांजी के दिन में, ऊंचो हमला चाह बनात नी बने। काबर? चूहथे। अउ चूही तिहा हम कहाँ चाह बनाबो? एकाध ठिन खोली वोली बना दे महाराज। ते रात दिन आँखी मुंद के बइठे रथा, कम से कम खोली भीतरी में हम बइठे रहबो की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ कथे, घर द्वार के चक्कर में झन हेरा पार्वती। काबर? गृह कारज नाना जंजाल। घर द्वार के चक्कर में झन हेरा। ये जंजाल नहीं होय, ये जंजाल हे। एक घाव कहूँ घर ला बना देबे, ओकर बर 12 महीना बिरला वाइट लाने लागही। एक बार घर बनाबे, 12 महीना बिरला वाइट लागही, ओकर चक्कर में झन हेरा। माता पार्वती कहे लगे, तोला कहीं कहत हों, अउ दई मन अब्बड़ जिद्दी किसम के होथे ना, माता मन अब्बड़ जिद्दी किसम के होथे, कहीं चीज ला मनाना रही तेला मनाई डारथे, कहीं लेवाना रही तेला लेवाई डारथे। नहीं वो तेला ले दे, हाँ, त लेबे तब ओकर जी जुड़ाही, अउ नी लेथा, त वो तुमा सन मुंह फुलो देथे, भगवान कसम। कहाँ वो छोटे बहू, बहू दे तो, तुमा सन मुंह फुलो हे। हाँ? ओ गिलास में पानी लान के दिही, पटक देथे। आधा गिलास पानी फेंका जाय। भात ला लान के दिही, थारी ल पटक दिही। अरे त तहू खा ले, तुही मन खाबो डर, हमन नी खात रहन। वह भात साग ला छोड़ देथे भई, कोट कोट ले खा लेतिस, तहां रिसाय रहतिस, त नहीं, वो जानू मानू जनम भर नी खांव कइसन भात साग ला छोड़ देथे। प्रेम से बोल शंकर भगवान जय। अउ नारी सुख हे, यानी नारी खुश हे तब वो घर में शांति रथे ना। जे घर में नारी के सम्मान हे, समझ जाओ उही घर में लक्ष्मी के वास हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, हे भगवान, अब एकरो बात ला नी मानत हो त नी बने। काबर? जिहां नारी हा रिसा गे, वो घर में संपत्ति नी रहा, वो घर में सुमति नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी जे घर में खुश हे, यानी जिहां के बेटी मन खुश हे, जिहां के बहू मन खुश हे, जिहां के माता मन खुश हे, तहन समझ जा, वो घर में लक्ष्मी के वास हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय हो। जे घर में माता के सम्मान होथे, बेटी के सम्मान होथे, बहिनी के सम्मान होथे, उही घर में लक्ष्मी के वास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे घर में माता के सम्मान नी होय, बहिनी के सम्मान नी होय, नारी के सम्मान नी होय, वो घर में लक्ष्मी के वास नी होय। भोलेनाथ कहे लगे, एकरो बात ला माने लागही। का बात? एला लेवा के लाने हो, ये लक्ष्मी हे, यानी गृह लक्ष्मी हे, अब एकर बात ला नी मानहू त नी बने कि। त कहाँ के मिस्त्री ल बलाओं, कहाँ के मिस्त्री ल बलाओं? माता पार्वती कथे, वह देवलोक ले मिस्त्री बला के। अउ देवलोक ले मिस्त्री बला के ही त भोलेनाथ, अरे हे विश्वकर्मा, हे विश्वकर्मा, तुरंत चले आओ, तुरंत चले आओ, सिया रामा। हे विश्वकर्मा, हे विश्वकर्मा, तुरंत चले आओ, तुरंत चले आओ, सिया रामा। आकर तुरंत, कहता तो विश्वकर्मा प्रकट हो गे गा। प्रणाम महादेव, तोर दाई कर जा। पार्वती मैया कर भेजवा दिस, अने माता जी ल प्रणाम करे लगे, काबर याद करे हा दाई के, काबर याद करे हा? त तो माता पार्वती कहे लगे, घर बनाना हे विश्वकर्मा के, घर बनाना हे। त तो विश्वकर्मा चालू कर दिस गा, ईंटा के बनाओं धुन पथरा के, वो चालू कर दिस। काय के घर बनाओं दाई? ईंटा के बनाओं धुन पथरा के बनाओं। माता पार्वती कथे, ईंटा पथरा घर नी बनाना हे, नींव से लेकर गुंबज तक सोने सोन के बिल्डिंग बना दे किहिस गा। अउ सोने सोन के बिल्डिंग बना किहिस ना, त तो विश्वकर्मा अइसे कर दिस, अउ अइसे करिस तहन बिल्डिंग बन के तैयार। देवता मन अइसे करथे, तहन ए जगह ले अइसे फोकस निकलथे, फोकस मोरो निकलथे। फेर मोर अभी पानी झड़ी करे रहिस ना, ओ दारी ल फीज होगे। अइसे, अइसे करथे तहन ए जगह ले अइसे फोकस निकलथे, फोकस। देवता मन के टीवी में वो, अउ संवत ला कोन देखे? अउ संवत ला देख डारही त एकर बैठी, ओ सीधा गए। मसान गड्ढा म रही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। विश्वकर्मा अइसे करिस त तो एक ठिन बिल्डिंग बन गे गा, एक ठिन खोली बन गे। माता पार्वती कथे, लोग लइका मन आ जाही, ते मन कहाँ रही? उकरो मन बर बना दे एक आध ठिन खोली, कम से कम वहू मन बइठ के मोटू पतलू देखत रही कि। उकरो मन बर बना किहिस त वो पारा अउ बना दिस गा। सगा सोदर मन आ जाथे, तिकरो मन बर बना रेस्ट हाउस किहिस तहन वो पारा अउ बना दिस। अउ अतका बड़ कैलाश में एके ठिन घर ह नी फबात विश्वकर्मा, एक काम कर, पूरा बस्ती बना दे कि। अब पूरा बस्ती बना किहिस ना, त तो विश्वकर्मा बस्ती बना दिस, अब बस्ती बना के चल दिस गा। भोलेनाथ देखिस त कथे, जा तो टीन करही ल धर के, अब तोर घर द्वार ह त बन गे कि। माता पार्वती कथे, तहू ह विचित्र बताथस महाराज, अब अतका बड़ घर द्वार बन गे, त बिना उद्घाटन करे कइसे चल देबो? ले न एको झिन पंडित वंडित ला बला कि। भोलेनाथ कथे, त मैं कहाँ के पंडित ला बला डारों? कहाँ के पंडित ला बलाओं? माता पार्वती कथे, तोर चेला ल बला न महाराज कि, तोर चेला ल बला। तब भोलेनाथ के चेला कोन हे? लंकापति रावण। अभी बतात रहिस ना, उत्तम कुल पुलत्स्य कर नाती, अउ शिव बिरंची पूजै बहु भांति। शिव जी के सबले बड़े भगत रावण 10 बार ले अपन मुड़ी ल काट के चघा दिस ते ह। 10 बार ले अपन मुड़ी ल काट काट के भोलेनाथ ऊपर चढ़ा दिस। अउ कोन माई के लाल में हिम्मत हे, ले कन्हो अपन मुड़ी ल काट के चघाही? कइसे? रावण अपन मुड़ी ल 10 बार ले काट काट के चघा दिस। भोलेनाथ घेरी घांव ओला साल्डर करे। अनी काटत जाय, ओला जोड़त जाय। कतेक घांव ले काटत रहिबे रे, ते कर ले। तेरा नाम दसानन होगा, तेरा नाम दसानन होगा, तेरा नाम दसानन होगा, तेरा नाम दसानन होगा। ताली ल बजान दे हो। मैं शुरू ले केहेंव ना, सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम। ओतके हमर मन बर आशीर्वाद हे ना, है नी? अउ सबके आशीर्वाद रही, तब ए लइका ठाकुर कहीं बोले ल सकबो। अउ आपे मन आशीर्वाद नइ दुहू त काला बोलबो कथों। अइसा त सबला आशीर्वाद प्रदान करना हे। हाथ ऊपर करके जोरदार। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना सिया राम को। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना सिया राम को। हो राजा राम बोल रे वृंदावन की मैना राधे श्याम को। राजा राम बोल रे वृंदावन की मैना राधे श्याम को। अवधपुर के सुवाना सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना सिया राम बोल, बोलो वृंदावन के मैना राधे श्याम बोल। हे सीताराम जप ले। कई झन मन कइसे भजत? त ए हाथ ह डेढ़ी हड़ताल वड़ताल कर देबो। कइसे? एक घांव उसने हो गे रिहिस कथे ते ह, डेढ़ी हाथ हड़ताल कर दिस कथे, अउ हड़ताल कर दिस त सबो काम बुता के मारफत ए जौनी हाथ ऊपर पड़ गे गा, सब काम बुता ले जौनी हाथ ला करे लाग गे, अउ सब काम बुता ले करत रिहिस हे, हलाकान हो गे त भगवान कर जाके निवेदन करिस, वो तो हड़ताल कर दे हे गा, कोन हा?